ला रखा हो, ला रखा। राम राम जी सारा, उम्मीद करूँ सारे ठीक ठाक होंगे, सब बढ़िया होंगे, सब मस्त होंगे। तो थोड़े मशीन लगा रखी है, थोड़े कपड़े हाथ गेला धोने थे, मैं थोड़े कपड़े खातर सर्फ भेऊँ, थोड़े हाथ गेला धो दूंगी। हो जाएगा 5-1 मिनट में, रोटी देऊंगी। हैं? देखो तो। डैम्पी के थी कि मैं एक एक कोई बार रखी है। अच्छा, टोनी का तो ही पता जी। मंडी में क्या करना जाएंगे? वो पार्सल पुर्सल वो भेजना होगा। हैं? कि मैं बेरा नी टिम्पी का के पार्सल पुर्सल वो भेजना है। अच्छा, नून के नून जाएंगे। हाँ। इनका कदे न्यू है भाई, कदे रंग रांग ना उतर जावे, ज्यां तो हाथ गेला धोऊं। इनका तो उतरे नहीं। हाँ? ये डिम्पी के है रंग, या वो तो सीला पाणी में कदी मम्मी, मैं तो एक एक भाई वो करया करूँ हूँ। उड़ा कौन सा मैल के होवे इसके? घणे घणे कोन, माड़े माड़े निचोड़या करे बस। मम्मी आ बैठ गई और फिर मैं इतनी बोलण नहीं मिली। फिर मम्मी भी इंतजार करी है, पाणी लगा, गरम करना रख रख्या, मखा सिर धो लेगी, नहा लेगी। तो फिर मखा बाद में इतना हो जाओगा, इतना मैं ये कपड़े हाथ के साथ मसल देती हूँ। मशीन लगा रखी है, मशीन में वैसे वैसे कपड़े गेर दिया, मखा इनका कदे कलर ना उतर जा, बस एक एक पहने हुए ही है बस। फिर मखा हाथ में गेले धो लिया करती, मन्ने तो मशीन में कम ज्ञान है। फिर जद ठाडा सूट काढ लिए अलमारी में ते। वो दादा आप ले ना, वो काढ लेंगे। लाल काढ लिया मन तो। हाँ, वो लाल तो। तो चल मम्मी, इतना, धरूं के पानी? इतना पानी धरूं? तैयारी कर ले, मैं तेरा पानी रख दूंगी। तो वाल तो दे दी थी। हाँ, कोई ना, मम्मी ने कहा थी, आड़े मसल दे। हो जाए इतना दादा। अरे फिर बाड़ी 5-1 मिनट रुक जाए, इतना लत्ते लत्ते धर ले, इतना हो जाएगा। तो मैं मम्मी बैठ गई थी यहाँ पर, बोले है नहीं करा के मैं। तो ये एक एक भाई पैर रखे हैं, ये मखा पानी में पका के दूसरा फिर पैर ना जावे, मखा पानी में पका वैसे काट दूं उसमें, उसमें फिर घुमाने घुमाने पड़े, मन उसमें ज्ञान ना आया करा, फिर नुआ घणे लत्ते हो जा, फिर मखा चल मशीन ला लूं। तो ये थोड़े थोड़े घुमाने वो करने थे, मैं सर्फ में भिगो के काट दूंगी पानी में। और कि मैं डिम्पल के थे ये। मम्मी का पानी ला रखा है, वो इतना गर्म हो जाएगा, नहा लेगी, नहा लेंगे। वापसी उठने लगी थी उसमें। कुछ डिम्पल के कपड़े थे, वह भी हाथ के साथ निकालने थे, फिर मैं हाथ के साथ निकाल दूंगी मैं। क्यों मशीन में डाले, क्योंकि वो अपने कपड़े को बहुत संभाल के रखती है। हो जाएगा 2-1 मिनट में बढ़िया गर्म पानी। फिर नहा लिए। के गोसे ले आई थी? ना, गोसे सैं नहीं। हाँ, बस दो गोसे ले। तो शाम नै ले आऊंगी तो। शाम नै ले आऊंगी। हाँ। इतना गर्म पाणी होया नी था, मैं 5-7 मिनट और रुक जाए, इतना सही तेज, अच्छा तेज सा गर्म पाणी हो जाएगा, फिर नहा लिए, सिर धो लिए, फिर रात की टेंशन मिट जाएगी तेरी। फिर मैं कपड़े बदल लिए अपने, कपड़े दूसरे पहन लिए, कपड़े रख दिए थे, इतना पाणी हो जाएगा। और बाकी के लत्ते मैंने सारे मशीन में डाले। घणे महंगे भी ठीक कोन्या रहंदे सूट, अपना ढंग ढंग के ले ले। राजेश की भूल आई थी वो ब्याह में, और धोंदे छितड़ा हो जाए। और वो चुन्नी जमाए कती एक बिलात की हो जा, चुन्नी जमाए एक बिलात की हो जा है। मम्मी, तेरा पानी देख लूँ, हाँ, ये मशीन में देख लूँ। ये कल कोई बंद नहीं, देख ली। ये पता नहीं लंदन की पैंट है, इसका सिस्टम समझ में नहीं आया जो उधड़ रही है, पर इसका डिजाइन था यो इसा। तो मखा चल तेरा पाणी देखती हूँ, पहला पाणी ये, क्योंकि मशीन सीटी दे दी थी, एक बार मशीन घुमा दूँ मैं, फिर तेरा पाणी डाल दूँगी मैं। मम्मी का मैं पाणी रख आई थी, वो मेरी हैवी वाल सी थी, वो संगवाए नहीं जा रही थी, वा जब रपटे थी, तो फिर मैंने मम्मी की वाल ओढ़ ली, मखा या ओढ़ लूंगी इस तरह। मम्मी के कपड़े उठा लाई थी, मम्मी के कड़ मसल दी थी, मम्मी के कपड़े भी उठा लिए थे, पाणी रख दिया था और कड़ में मसल आई थी। मखा फिर बोली, "तू अपने कपड़े धो ले, फिर लाइट भाज जाएगी।" महंगे महंगे सूट है, पूरे महंगे सूट है, ये मशीन में धोणे सैं ना, काटड़ जणू काटड़ चाब रखे, ऐसे हो जा। फिर मैं तो हाथ के साथ है ना, ना मशीन में सुखाया करती, हाथ के साथ धो के और इन्हें मतलब यूं का यूं रख दिया करूँ, फिर फटकार के सुखा दूँ, फिर यूं थोड़े सीधे से हो जावां, अस्तर बुझा कोन्या। बेबे आ जाएगी, बेबे का पाछे काम करना। दो या मिनट एक लाख काम कर ले, दो या मिनट। हो जा, बैठ जा, बैठ जा, बहुत कर ले। दिन भर के भी आते ही लोग, क्योंकि है ना, मतलब, के है, बड़ी उस तरह है यार। क्योंकि मम्मी मेरे न्यू ना करया करो, न्यू ना करया करो। डिम्पल की लावर और ये पैंट थी, मैंने ये भी हाथ के साथ निकाल दिए थे। फिर इनका थोड़ी बुरश मार दूँ मैं, मैल मूल के होंगे। मैं, क्योंकि मेरे कपड़्यां में तो मैल भी था, मैल तो इसके कपड़्यां में भी नहीं है, पर मखा थोड़ी बुरश ही मारी थी। साइंटिस्ट ने बना दी, तो इसका लोभ हो गया। पहले ये बेल बॉटम, पहले वो लिया करते अमिताभ बच्चन, पहले करते ये पैंट, ऊपर तै भीड़ी, नीचे तै वो बड़ी, फिर चाल पड़ी है। इतनी मोटी है। संगवाण में भी नहीं आ रही है पैंट, इतनी मोटी है, क्योंकि वहाँ सर्दी ज्यादा है ना, तो वहाँ के कपड़े सारे सर्दी के मिलेंगे। तो टॉप टाप तो खरीद भी लेवा है, पर उसे टॉप हुआ ज्यादा खुले हुआ हैं। तो ज्यादातर टॉप यहीं से ले जाती है। और इस सलवार का तो इसा कपड़ा है, कती जमा बुची बुची हो जाए, बगैर प्रेस तो पहरी कोनी जावे। धोंदे जमा कती और ढाल कसी का कपड़ा हो जाए, पता नहीं किसा कपड़ा है। ये थोड़ी थोड़ी बार हो गई, थोड़ी थोड़ी बार सूट पहन रखी है। बेबे अंदर। तो मैं छाटू थी, मका कोई छोटा मोटा और तो और कपड़ा तो नहीं हो हाथ के साथ धोण का, हाथ के साथ धोण का कोनी, वो सारे मशीन के हैं, मैं मशीन में गेर दूंगी। फिर मैंने ये टब टाब है, ये सारी बाल्टी बुल्टी भर लिए और मखा ये पानी में को काढ दूँ, रात ने फिर टूंटी के भरा कोल भरावेगी, फिर ड्राम ताज़ा भर जाओगा धो कर ने। डिम्पल को पूछ ले। जा। तो दो बाल्टी, टब, तसला सब भर दिए। और जो ये हाथ के साथ मसले थे, इन्हें ऊपर सुखा दूंगी। फटकार फटकार के, शाम ती सूखे जाओगे फिर ये, क्योंकि ना मशीन में सुखाऊँ ना, फिर घणे बुझ जाओगे ये, तो मशीन में ना सुखाती ना। या तो इसी सलवार है, जमा के एक दो टुकड़े से लाकर इसको। बीच में ये तार देती। और इस बाल्टी में निकल जाएंगे। मम्मी, कपड़े बाद में धो लियो, पहले समोसे खा लो, गरम गरम है अब तो, मैं धुआ दूंगी बाद में। दादी ने दे दिए? हाँ, दादी तो दे दिया। बेटी, काम तो माफ कर दूंगी। दादी तो दे दिया। गरम गरम है, फिर मैं सोचूं, मैं ये घूम जाएंगे, ये तो देख मैंने आड़े काढ दिया। लाइट चली गई? हैं? लाइट कोनी। हाँ, लाइट चली गई, फिर डाल तो दूँ इसमें मशीन में। मैं धुआ दूंगी बाद में, ये गरम गरम है, अब खा लो। हाँ, फिर देख, ये सारे धो दिए, इतने सारे कपड़े, ठीक करे ना? फिर रात में फिर मैं धो के मना, फिर रात में वो बना दूंगी उनका, खीस बना दूंगी। किसका? गुड़गांव वाला का। दूध है ना वो, सूजी साजी मंगा के ना यार। कौन आवेगा? कौन, देखो, एक भी आ गया तो इसने दे देंगे। ठीक है। दादी ने देखा, दादी समोसा खावे है, दादी को समोसा डाल के दे दिया। ले। तो जी, शाम ने धोया करती कपड़े, मैंने सोचा, मैं कहा, चलो आज शाम ने मैंने धोने हैं, चलो और पर ये निपटा देती हूँ काम। वो आधम लाइट रहेगी, तो बिटिया ने इतना बढ़िया काम कर दिया, समोसे ले आई, हर चीज चढ़ी थी, चाय के साथ समोसे खा लेंगे, समोसे खा लेंगे। दादी को तो दे दिया, मैं चाय बना देती, इनके पापा भी आ जाओगे, किटू भी आ जाओगा, चाय बना देते, गर्मा गर्म समोसे खा लेंगे, फिर खा लो आप भी। चाय बना दूंगी।